सब कोई के मैं welcome जनाथो मोरे वीडियो में। और आज हमरे तनिकुन बात करबो संतान मन के कैसन शासन करे लगे। और बहुत टाइम में हमरे देखिला माने पितृ मातृ हिसाबे बहुत छोटे छोटे बात मन के हमरे मिस्टेक करेला। हमरे छुआ मन बरु छोटे रहन से का बेसी सब करेना हमरे निश्चय जानबे होले सबे कोई जानेल जे सब झगड़ा बेसी लगे, कजिया झगड़ा एक दूसरे में बेसी लगे ना सब। तो जखने उ सब कजिया झगड़ा लगबाए से टाइम में हमरे उ सब के बोझाई को, उ सब के सेकुनी देखुई और हमरे उ सब के काहे खुई जे झगड़ा एक बहाल ना लाए। कितियाबा हमरे घर लिख के उके हमरे बुझनी देखुई, कितियाबा हमरे कानो धरे खुई के एक दुई असड़ी हमरे के पिटको हुई। और जुदी उ राइट समय में हमरे एक्शन नहीं लेबे होले छुआ सब जाए के एक दिन में डांगर कजिया करबाए। कितियाबा हमरे मिस्टेक करल जे ना बुझी छुआ जन इतन छोटो है से कर नहीं जनेला। प्रियमन ईशान यदि हमरे कहबोई होले निश्चय तोर छुआ बा मोर छुआ कोनो दिन भाल नहीं हो भाई। छोटे में जे कोनो भाल करेगा हमरे छोटे में करे कोई क्योंकि हमरे बुझाई कोई से कर हमरे जखने उस मिस्टेक करबा से राइट एक्शन वही मुहूर्तों में बा वही जगह में हमरे छुआ ठुके हमरे बुझाई कोई। कितियाबा गिरजा घर लेल कुछ चलन हमरे देखिला विनती करे घनी ओला ओला ढुका करत रहन गिरजा मन में। कितियाबा हमरे निजर छुआ मन के देखी हो कि हमरे घर जाके नहीं कहिला, घर जाके हमरे सब काहे हुई तो गिरजा घर का कुछ चलात रहे विनती करत रहे तो काने काने देख चलात रहे। ई बात के हम राइट एक्शन जाके घरे हमरे ले हुई और हफ्ता से मैं तोके देखात रहम तो ऐसा करे नहीं हुई बोल के हमरे संतान मन के हमरे काहे कोई सिखाने उछुआ जन सीखी जे विनती करे घनी बात नहीं करे ना ओला ढोका नहीं करे ना। यदि राइट एक्शन नहीं लेबो एक दिन में छुआ सब झगड़ा कजिया करते उसको एक स्वभाव बन जे एक दिन में सब मर्डर कर देबाई और जेल में रहे लोग होई। और बहुत कोई हम भारतवर्ष में बहुत छोटे छोटे छुआ मन मर्डर करके जेल में आए। तो और एक बात हमरे देखबो होले जखन हमरे निकी कोनो एक बाजार से वस्तु आइन देला, यदि हमर दुईटा संतान हले हमरे दुईटा भाग आइन देला और हमरे कहिला कि सब कहिला कि तोहरे निजर निजर के खावा और चुपचाप से खावा। हमरे हुआ का स्वभाव बनाती सब मन के हमरे हुआ एक स्वभाव सबके देती कि एक दूसरे के बाटा करे ना लगे निजर निजर के खावा। सेखान का सब हमरे उसने सब के स्वभाव आइन देबो सेखान स्कूल में कोनो एक खाबे नहीं देबाई के को सब। और उसब कितियाबा का उसब दूसरे के घरे डांगर हो जबाए सेखान उसब घरे कोनो एक वस्तु रही होलो दूसरे को सहायता नहीं कर पाए काले कि हमरे छोटो घनी उसब के कोनो भोगाए बटाए के हमरे खाए के नहीं सिखाए। सेकाले उसब सोचबाए कि मोर जेटा है कि ओटा मोरे है के दूसरे करना होला। सेकाले कोनो एक वस्तु इन दिल हमरे एकटा टुपला इन देख लगे और उके हमरे घरे के सब कोई के हमरे बाटा करके खाए के लगे, तोर नानी के दे, तोर नाना के दे, तोर दादा के जाता निकले के दे और सब कोई भाग है खावा। सेखान हमरे का एक उकर स्वभाव बनी कि बटा करे सीखी आने वाला दिन में उटा भाल बार हुई दीक्षा मानो को दान करे के लाई वो निजर हृदय के नी कोनो एक हृदय में उकर हिचकिचाए नहीं हुई हिचकिचाट नहीं हुई जे कोनो एक वस्तु देख लगे दूसरे के निजर रहा निजर के निजर लाई रख के तनिक हमरे दूसरे के देख लगे उसन सीखी से कर लिया। अब हमरे कोनो एक वस्तु इन दिले हमरे एकटा आइन देख लगे एक टुकड़ा आइन देख लगे ओके बाटा करे सीख लगे कोकाय भाई सेखान सब बाटा करे सीख बाई मतलब दुईटा बेटा रहले कहर सब कोनो एक वस्तु भाग करे नहीं सीख बाई लास्ट में माटी भाग करे के में सब के निजर तो निजरे होई छोड़े के नहीं खोज बाई। तो ईशान एक परिणति हमरे देखे ले पाबो एंड दिन में यदि हमरे राइट टाइम में शासन नहीं करबो होले। तो और एक हमरे भूल करेल किताबा हमरे केकरो विपरीत चर्चा करेला वो ईशान है वो उसान है दूसरे के छुआ मन के बारे में बात करेला डाँव डाँव नेता मन के बारे में बात करेला सेखान हमरे भुलाई जिल हमारे सामने के बैठे किताबा हमार कोयोंग में छुआ मन बैठ रहे ना या सुनत रहे ना जखान ई विषय मन के सुनबाए सब हयतो हमरे नहीं जानिला हयतो तोर संतान उ संतान जन के हयतो प्रभु उ छोड़ा जन के बा उ व्यक्ति जन के प्रभु मानेला हयतो उकर school Sunday school teacher है परे छोड़ा जन बा युवती जन हयतो पालक है परे मंडली के कितियाबा हमरे पालक परचिन मानु कर बदनाम हमरे संतान मन कर आगू में गाय देला सेखान उसब सम्मान नहीं करबाए सबके। जखने उसब चर्च मन में देखबाए कोनो ठिन गाना करे देखबाए कोनो ठिन रास्ता में जाके देखबाए लोग कहबाए ई भाल नाखे मोर मामा नो दिन बतियात रहे। सेखान छुआ ठुकेर का होई माने ओकर स्वभावटा ओकर निजे बेया होई उ कोनो केकरो परामर्श नहीं सुनी से खाली बतिया एकटा विपरीत चर्चा करे एकटा हमरे देखे के लगे कितियाबा हमरे यदि भाले चर्चा कराती ई कामटा होय ना लागिसले ईशान होय लागिसले तथापि हमरे एक हिने हुने देख के देखे के लगे जे संतान मन के हो बैठ है की सब सुनात है की। নহ'লে समाज कर যেটা পরিবেশ ওটাও भी गायब हो जाए। वो संतान जन के खो वो केयर नहीं करी একটা दिन में जाके। और बहुत टाइम में हमारे देखिल कि हमार संतान के बारे में यदि केहू कोनो একটা काई दिलाए, तो हर संतान निशान करात रहे बोल के बोले, हमारे माए बाप हिसाब से बहुत रगाई जाइला। घरे आके हमरे गंदराई हुईला, ईसान उसान कहिला जे बाप हर बा हमरा आलोचना करबे, हमार छुआ को का लेखा आते कि जब हमार छुआ मन सुने ना, ओहे बात करे टाइमे में हमार छुआ मन सुने ना। सेकंड हमरे इसनो बात कह दिल जे उकर छुआ नो का भाला है, उकर बाप नो का भाला है, सेकंड तोर छुआ जे छुना थे, सेकंड तोर छुआ के तो निजे नी बुझाए के तो उकर लाई गंदराय होतिस बा उकर ले रागाय होतिस। तोर छुआ सुना थे, उ सोची कि मोय जे काम करा तो भाल करा तो, मोर माँ मोर सपोर्ट में है, मोर बा मोर सपोर्ट में है। प्रिय पितृमातृ, निशान भूल हमरे कार एक बहुत डांगर भूल है के भविष्य में जाके तोर छुआ जे कराते ओटा भाल करा तो के सोची, हर एक दिन में वो भूले में चल जाए। हमार आँख दुएटा है, पितृमातृ के आँख दुईटा मिलल चार टा है। हमरे को घर में है नजर रखे के पड़ेला। हमार छुआ मन बाहरे रहें दूसरे की देखें तो दूसरे में जखन बतात है बातटा होइतो कि होइतो के हमरे हमरे का करे कोई अनुसंधान ले हुई और छुआ के आए के काहे हुई। और कितने बार दूसरे कोई गरिया दिले, कितने बार छुआ आए के हमरे के कंप्लेन करेल, माँ हमरे खेलात रहे उठिन सब गरिया लाए, सेकंड हमरे कहिला के गरियात रहे, ये उसने है हमार छुआ मन के सन दावी धमकी देला, हमरे छुआ मन के काहे हुई। अरे भूल करा था तो गरिया बे तो तोहरे के पानी में खेला था तो गरिया भाई जन उसन करे नपाई न ईसान बात है, हमरे उसको मन के काहे लगे कि वो उसने है वो ईसन करल काल ईसन करल, मैं कहबो न एक दिन जाके मैं कहबो के ईसन बात जुती कहबो होला हमरे छुआ मन के लाए दिया होला, छुआ मन ब्याह हो भाई। और बहुत टाइम में हमरे का करेला, हमार संतान मन के दूसरे के छुआ मन से हमरे तुलना करके हमरे गाली गलाज करेला, जो कर छुआ के देखिस इतना भाला है ईसान करे पड़ेला उसान करे पड़ेला तो ही का करा थे। अरे एक बात हमरे ध्यान रखे हुई जे तोर छुआ और उकार छुआ कोनो दिन एक नहीं हो भाई। उकर माए बाप बेलेग, उकर ब्लड बेलेग है, उकर करेक्टर बेलेग है। तोर छुआ एक है, तोर छुआ कर करेक्टर बेलेग है, तोर छुआ कर सोच बेलेग है, तोर छुआ कर धावती बेलेग है, टैलेंट बेलेग है। वो हिसाब से हमरे छुआ मन के का करे समझे हुई और दूसरे के छुआ मन से हमरे का करे हुई वो सबके तुलना करके हमरे वो सबके हमरे गाली गलाज नहीं दे। सेकंड वो सब डिस्करेज होले, वो हमेशा सोची उकर बेटा हर भाला है, मैं ब्याह हमर माम का ब्याह पाए। हमरे ये बात के हमरे ध्यान देखो, दूसरे के छुआ मन से हमार छुआ के तुलना करके हमरे गाली गलाज नहीं देखो। हमार छुआ के अलग टैलेंट है, मोर छुआ के बेलेग टैलेंट है, मोर छुआ के धावती बेलेग है, वो कथा के हमरे निजे बुझे हुई और वो मते ही हमरे के परामर्श दे हुई। से एक बात हमरे ये कथा के हमरे हमरे ध्यान रखे लगी। मैं एक कहानी तोहरे के कहे जाता हूँ। हमरे सबाई को जानिला जे एडिसन बल्ब के बारे में, जे उ जखन उ छोटो रहे सेखान उ स्कूल जाए रहे, सेखान उके टीचर एक लेटर दिला के और कहला कि तोर माँ के दे देबे और तो नहीं खोलबे के छोटो मन पढ़े के रहे तोर माँ खोल पढ़े। सेखान आए कि उ कुत्ते आला के स्कूल से और माहिर के कहलक माँ जे मोर टीचर ही तोके लेटर के दे है, चिट्ठी के दे है, तो एकला पढ़े के और कोल डांगल मन पढ़वाएगा। सेखन माहिर जखन खोल के पढ़ा थे सेखन ओकर आँख में आंसू, वो पढ़ला खार बहुत माने ओकर आँख से आंसू गिरा थे। और सेखान उ छुआ जन पूछला के एडिसन पूछला के जे माँ का होला के बका लिखला है। सेखान उ बेटार के हक करके कहला के जे यहाँ ऐसा लिखल है जे तोर बेटा बहुत जीनियस है, बहुत बुद्धिमान है, हमारे स्कूल में ऐसा टीचर न खाए जे तोर बेटा के पढ़ुआ भाई बा पढ़ुआ एक पर भाई, सेकर ले तो घरे ही तोर बेटा के तुम पढ़ुआओ। सेकंड छुआ जब बहुत खुशी हो गया और का करलक माहर के घरे पढ़ुआला। और एडिसन बल्ब कहा गला के ए बल्ब उ का करला के जखन डांगोर हो गला के सेखान एक पुराना रूम में उकर माहर पाछे मृत्यु हो गला के उकर पुराना रूम में गिलाक ढुकलाक माहर के रूम में जखन उ बक्सा मन के खोल के देखा छन ओहे चिट्ठी के देखला के और खोल के याद अला करो चिट्ठी के जखन खोल के ऐसा पढ़ा थे सेखान हुआ ऐसा लिखल रहे। ते तोर बेटा दिमाग तोर से तोर बेटा खराब है, तोर बेटा दिमाग तोर से तोर बेटा खराब है। तोर बेटा के हमरे पढ़वाए नहीं पारबई, तोर बेटा लाई स्कूल टा बनाल नहीं जाहे बा। स्कूल में तोर बेटा से हमरे तोर बेटा के हमरे स्कूल से ओलाए देते। मन बुद्धि है बाबू भाल से बुझे के नहीं पारेला, दिमाग तोर से ओकरा बीमार है बोल के उसन लिखा है पत्र में। से दिन एडिसन बल्ब पर आँख से आंसू गिर लागे। आज हमरे सभी जानीला, आज घर में हमार जे बल्ब जलाथे, ये बल्ब के जहाँ डिस्कवर कर रहे, जहाँ आविष्कार कर रहे, वही एडिसन के। हमरे ये संतान मन के कैसा इनकरेज कराते। माहर नहीं कहला के ओके वही तो कथा टुके नहीं बताला, किंतु के इनकरेज देला। एक माए बाप के परामर्श एक छुआ के ब्राइटनेस बढ़ाए, ओकर फ्यूचर में ब्राइट आनी बा ओकर उज्जवल भविष्य होई, एक माए बाप के जेटा परामर्श रहेला। सेकर ले आवा हमरो दोसर के बात सुनबई, जे दूसरे में जखन हमर संतान के बारे में कोनो एकटा कहे ना, सेखन हमरो सुनबई, जे कथा के अनुसंधान करबई और हमरे एक्शन लेबई। और ई बात मन के तानिक हमरे ध्यान रखबई और निश्चय ई बात मन के जखन हमरे राइट टाइम में जखन सब के एक्शन जखन हमरे लेबई, निश्चय हमार संतान मन एक दिन में जाके हमार लाई सम्मान कोड़ियान भाई। सेकर अलावा पितृ मातृ मन हमरे के ईश्वरे संतान मन के शासन करे के लिए, संतान मन के हमरे के सिखाए के लिए हमरे के दायित्व देहे। सेकाले हेतु उपदेश में कहेला लोराक तार सोलिबलगिया पथन रे शिक्षा दिया ताते ही बूढ़ा हेलो निरिबो। हमरे के छोटे टाइम में हमरे सबके एक्शन लेबे, सेखानु बूढ़ा हलो नहीं छोड़ी। हमार भविष्य जीवन में हमरे हमरे जखन वृद्ध हो जबई, हमरे जखन बूढ़ा बूढ़ी हो जबई, सेखान हमरे के छुआ हमरे के शांति दे। सेकाले बाइबल में कहल तोर शांति बा हांति और हस्ती तोर ठिन है बा मोर ठिन है पितृ मातृ हिसाब से। छुआ के भाल नहीं सिखाबे होले एक दिन में शांति के जगह में हस्ती हमरे के दे, और यदि हमरे ईसु मन के एक्शन राइट एक्शन लेबई, हस्ती के जगह में एक दिन हमरे के वो शांति दे। तो ईश्वर जी हुआ ये बचन से सभी को आशीर्वाद करो। धन्यवाद।